सलाम कल्लू भाई। वालेकुम सलाम हैदर। कहो, कैसे आणा हुया? अब्बा ने कहा है कल तुम बरात लेके मत आना। नूर का निकाह चमन के साथ हो रहा है। तेरा बाप कितना हरामी और लालची आदमी है, यो मैं अच्छी तरह जाणू हूँ। उससे कहना वो गलत जगह फंस गया है। कल्लू कल बरात लेके आएगा और नूर ते निकाह करेगा। जो बीच में आवेगा, वो मरेगा। चल भाग यहाँ से। मेरे बराती तैयार बैठे हैं, साला खबर लेके आया है। कल मजा आवेगा। दुल्हन एक और दूल्हा दो। लाला जी, लाला जी, बारात आ गई। चलो सब चलो, चलो। इलियास, इस गाम में कदी ऐसा नहीं हुआ कि एक छोरी की दो-दो बारात है। आखिर माजरा क्या है? बरात नै वापस ले जा कल्लू, मन्नै तेरे घर में खबर भिजवा दी थी। इलियास, तू खुद मेरे घर ये रिश्ता लेके आया था। नूर पे मेरा हक है, उसका निकाह मुझसे होगा। मैं तेरे घर रिश्ता लेके गया था ना, चल, तोड़ दिया रिश्ता। तुझे अच्छी तरह पता है, मैं बिका हुआ पशु भी वापस नहीं करता। ये तो औरत का मामला है। तो तूने नूर को अपने बूचड़ खाने की बकरी समझ रखा है? वापस चला जा कल्लू, कसम खुदा की, अगर तन्ने दोबारा नूर की तरफ आंख भी उठाई, तेरी लाश गिरेगी आज यहाँ पे। जबान संभाल के बात कर लड़के, तेरे जैसे मैंने बहुत चराए हैं। इलियास से तो मैं बाद में निपटूंगा। ए, भगाओ इसे। हटो रे, हटो, लड़ाई बंद करो। चमन भैया, जिंदा नहीं। छोड़, छोड़ मेरे बेटे को, छोड़, छोड़। नूर, कल्लू भी अपनी बारात लेके आ गया। चमन और कल्लू में बहुत झगड़ा हो रहा है। हाय अल्लाह, इब के होगा? चल सरोज। छोड़, छोड़, छोड़ दे मेरे बेटे को, छोड़, छोड़ दे, मैं कहती हूँ छोड़, छोड़ दे। गोली मारेगा तू? कल्लू की जान लेगा तू? चला गोली, देखता हूँ कितनी हिम्मत है तेरे अंदर। कायरों के हाथों मर्दों के सीने छलनी नहीं हुआ करते इलियास। बिक चुका है ये, सौदा किया है इसने रमजानी के साथ। कल तक जो आदमी चमन के खून का प्यासा था, आज ऐसा क्या हो गया जो ये नूर की शादी चमन से करना चाहवे? इसका ना चमन कुछ लगे सै ना मैं। इसने दौलत चाहिए, उसके लिए इसने हम दोनों को मोहरा बनाया सै। इलियास, ये क्या सुन रहे हैं हम? तूने जमीन के लिए अपनी नूर का सौदा किया है? तुझे जमीन चाहिए? जमीन चाहिए ना? तो जा, लाला मुंशी राम ने अपनी सारी जमीन, जायदाद, दुकान, मकान, सब कुछ तेरे नाम किया। हो जाने दे नूर और चमन का मिलन, वरना तुझे नरक में भी जगह नहीं मिलेगी। दुनिया थूकेगी तेरे ऊपर। हाँ? इलियास भाईजान, जो जमीन इस फसाद की जड़ है, आज से उसके मालिक तम। कुछ नहीं चाहिए मुझे, कुछ नहीं चाहिए। अरे थूक दे इलियास, इस झूठे लालच और अहंकार को। शर्म कर। आज लाला जो है ना, देख, सबसे बड़ा दिल वाला हो गया और तेरा छोटा भाई तुझसे भी बड़ा हो गया। हैं? कल्लू के ठीक कह रहे हैं? क्या सौदा किया है तन्ने मामा के साथ? बता अम्मी। हाँ बेटा, कल्लू ठीक कह रहा है। दिन में डर गई थी, टूट गई थी मैं। प्रधान जी, कोई जरूरत नहीं है किसी ने समझाण की। कोई प्यार ना मन्ने नूर तै। इसकी बेटी है, जहां मन चाहे सौदा करे। मुझे लालच की बुनियाद और लाशों के ढेर पे सेज नहीं सजाणी। चलो अम्मी, चलो सब लोग। इलियास, चमन जैसे उम्र के बच्चे प्यार में अंधे हों, लेकिन वो आज भी गांव समाज की मान मर्यादा देखते हुए आज वो खाली हाथ वापस जा रहा। आज वो हम सब में बड़ा हो गया और तू, तू दुनिया का सबसे छोटा आदमी हो गया। इलियास, रोक ले उन्हें, रोक ले मेरे भाई, रोक ले, नहीं तो फिर वे कभी वापस नहीं आवेंगे। अरे रोक ले। किस मुंह तै रोकूं लाला जी, किस मुंह तै रोकूं? रुक जा रमजानी। अपणी नूर नै साथ नहीं लेके जावेगी? ले जा इसनै भी अपणे साथ। बेटा चमनिया तेरे बगैर नहीं जी पावेगी, मर जाएगी तेरे बिना। मन्नै माफ कर दे रमजानी बहन, माफ कर दे। जा बेटा। लंबरदार जी। जी। सेहरा लेके आओ। काला दुपट्टा, काला सूट, गोरी हम तो लिए तैने लूट। काला दुपट्टा, काला काला सूट, गोरी हम तो लिए तैने लूट। चढ़ती जवानी देख मेरी। अच्छा। हाँ, चढ़ती जवानी देख मेरी, जाने कितने दिल गए टूट। काला दुपट्टा,